हाय फ्रेंड केनता अच्छ आशा करूँ आपण मैंने बहुत भल थी मुई भी बहुत भल अच्छे बाजार जाइए बाजार यहाँ आसनी क्या करब आदि क्या करूँ झुमरा लगुच पर क्या करमा कह उदय देखुच तुमको देखुथिन काना करूछन करे मत देखुले पूरी काना करूछन बोली करी लुची करी कहीं देखुछ सीधा देखी दियो क्या लुकी कर देखुछ मन को इति देखार मत दर्पण रे देख दर्पण रे देखे दे आड़ी दूछन लाज होछन टिके मैरिज फोटो देख मैरिज फोटो हसी तो केंदा तेल माखसन देखि दियो का करूछ तो केंदा कर धुइलो किछि तो नीची बाहेर कला कला काना लागि छेटा मन जाइटा देखो गुड़ दीछन लगा टी देखो जा मंजा केंदा कर धुइलो साबुनी नहीं केना भजा मला hi गुड़ केना दिलो एटा तेल माखी दो जन साबुन नहीं साउंड नहीं क्या हां सेन धीमा का साउंड थी नहीं अंता फिर हीरो लगी था कि अंता को दिन की शादी बोला हैं अब अंता तो बंदी के बने मला है जी हो हैं बन जा याडी देखो ओ ये बका दी जंती दीदी आटी देखो ये वाह से पुष्पा रा डायलॉग कह दियो पुष्पा महाराज ये भाई ये बागो आर पारे लकी जाओ चलो किते हल्दी मत कुछ जो किते हल्दी मत कुछ तेल तीखे मक्खी दियो जानला हां नन्नु हां बन जा का करछ हीरो बार देखो केंदा चढ़ा छी हे बागो का बाल गेटा कुरी हुच गो इदा हैं डिजल डिजाइन बाल से पुष्पा पारे हो पुष्पा पुष्पा छूटेगा नहीं पुष्पा छूटेगा नहीं स्टाइल टी कर देबो आसो आरो ठीक है आसो स्टाइल टी कर देबो पुष्पा छूटेगा नहीं पुष्पा छूटेगा नहीं पाउडर कोना माखी नियो आ देखो बसी दी छन केंदा दिसु जे याद से गेलुती छे यहाँ काना दिसु जन पर याद से करी जिनिसटे देख दी फोटो टे देखो एटा मोर बुल्लू भाई बने दी फोटो एटा मोर बुल्लू भाई फोटो काहे बनै छ ना मुई सेटा करै छी उपरटा फोटो एटा मोर बुल्लू भाई आर माने बुडर बनै छन एटा देखो पेपर रे बनै छन जेथिनि जे दादा काढी दु हम फोटो दे दियो तो बोले मैरिज फोटो एटा काढी देला मोर बुल्लू भाई आरो एटा देखो पटारी केंदा दिछि टी कमेंट रे कहबो सेट बुडर तमर कांजे बुडर आरो फोटो बनै छे मनोज भाई इटा गुटे सेटा गुटे जेरोक्स करके हेटा गुटे बनै थिले को हेंता लाई में एंदा को बोल दै छी अंता बना हितिला एटा तापरे बुडर बांधी छन सेट केना दिछि देखबो पेपर रे ता हमर आरी न उलेई छन देखो लाई हमार मैरिज 10/16/2021 मैरिज फोटो ये चुड़ाल फोटो मैरिज फोटो तो लाइफ है कि नहीं अरे दर्पण रे हीरो आ देखो काना उठे डुंगु छन काना पहला ये अंदर देखमी आ रोपाई छी साड़ी देखले जाना पड़वा क्या काना मगई छ मुई नहीं मगाईटा मुई मगाले मुई जानती न
ତମେ କାଣା ବେଶୀ ବହିଛି ମୁଇଁ ନି ମଗାବା ଟିକେ ରଖିଦେଲା ନା ମୁଇଁ ହଁ ମୁଇଁ ଲୁଚେଇ କରି ନି ରଖି ତ ଥିଲା ଏଠି ଫାଡ଼ି ଦେବୁ ତମକୁ ବିନା ଦଇ ଫାଡ଼ୁଥିଲି ଏଟା ଗିଫ୍ଟ ଥିବା କାହା କାଁ ଫାଡୁଛ କାର କାରଟା ଥିବା ତମକୁ ଦେଇଥିବେ କିନ୍ତୁ ମତେ କିଏ ଦେବା ଏଠି ଲାଗି ଲୁଚେଇକି ରଖିଥିଲା ଜଣା ପଡ଼ବା ଟିକେଟ ମାନେ ଖାଲି ଦେସନ ପିଲା ମାନେ ନି ଦିଅ ପିଲାମାନଙ୍କୁ ଜାଣିନି ଯେ କାଣା ହେଟା ବିଲ୍ କେ କି କାଗଜ ପଢ଼ିଲେ ଜଣା ପଡ଼ବା କି ଲେଟର ଫେଟ ତମେ କାଣା ଅର୍ଡର କରିଥିଲ ଗା ଓହୋ ହେନ୍ତା କେ ଲିଷ୍ଟ ଅଛି କେ ତମର ନାଁ ଲେଖା ହେଇଛି ତମର ସବୁ ଇଟା ଆଡ୍ରେସ୍ ଓହୋ ଏହି ବୁଆ ଏନ୍ତା କରି ହଁ କାଣା ବାହାରବା ଟିକେ ଦେଖୁ ନହେଲେ এটা বাল কলর আছে মন লাগি ହଁ ବଞ୍ଜା মন লাগি না হ্যাঁ তোমার লাগে তোমার বাল পাচি যাইছে কি নি মোরটা তো পুরা এক নম্বর আছে তোতে পাচি যাচ্ছে তো ভাল আছে ফোন আছে হ্যাঁ না কই তো পানি द फ्री शॉपिंग वाला नो पैसा এটা মাগি দেই গেন্দা আছে সেন या বাহার বানি গা ভাল আছে ভালো আছে এতে পুরো সেটা নেই না ভাল আছে ও ইয়া তুমি মাগবো কাই দেখলা आगे सब फोके देला ना असता सब फोके दीछे देखिए सब मिल गया बुआ বুয়া এটা তো অলগা আছে আমি মাগছি বুঝা अलगा আছে পরি তাকরটা কেনতাটা মাখো দিলে পরি এটা পরে হচ্ছে ক্রিম এক হচ্ছে কে জানে अलगा प्रकार আছে ডবা বানা হইতিল এটা জিনিস আসছে তোরা জিনিস আছিছে গার্নিয়র কলম এটা ভাল লাগছে ফগর পছন্দ আসলে অর্ডার কলাটা গুড়ে গুড়ে দাম দেখি নি সেই দাম দেখি পারুথিবে স্পেশাল স্প্রাইস জিরো ফর এটা এলাটা গোটে অফরଟେ ଥିଲା যে মুই মগে নিথিনি ছুনকে 2024 স্প্রাইস RS জিরো প্রোডক্ট এটি দেখো अनंती प्रे दियो हां मुई भी ता रेडी एतके फोके दीछे तबर बन जाता लगी तो मामू कर दे দেখি পারুথিবে জিরো স্প্রাইস যা সেটা করব ভাল সে রাখো তুই যা बेटा কে দেলে হো मैं মে কিনো পাইলে কিনো আছে মিঠা বঞ্জা হ্যাঁ কিনোটি দেখো তো কিনো যে ସବୁ ରଖା ହେଇছে କଉ ଖାଇବା ଜିନିଷ ओए হেন গে এ পাগো খেয়ে দেছ তি খুঁই দিও মতে এবার তুমি খেতে রো পেরে জি খুঁয়ে দিয়ে যাম এলো আর দেখাই দিও কাকানা জি কিনা কাইটা কানা বলছন পঞ্জা যে কানা शर्ट মারি দিও টিকে মারি দিও সার টিকে জানবা কাঞ্জি মারি ନେମି ଦିଅ দেখো আঁকি ফের দেখি করি কণানো দেখো মুখে চিতকিবা দেখি করি ଏନ୍ତା ଏନ୍ତା ଦବ ଦିଅ ମୁଇ ମୁଇ ମଗି ଏନ୍ତା ଦବ হচ্ছে ହେଲା କେନ୍ତା ସେନ୍ ଅଛି কেনা কহরুছে টিকে দেখি দিও হাটা কিনিও খেলবো হাটা ଏଟା କେନ୍ତା କରସନ୍ ବଦେଇ ଦେମି ଆନ ना सामने रखे ଇ ଫଟୋନ୍ ଏଟା ଆମେ ଛୋଟ ଛୋଟ ଥାଉ ଯେନ୍ତା ସାଙ୍ଗ ତେ ବଞ୍ଜା ଦିଏ ନା ଏନ୍ତା ନା ଫଟୋ ହେଲେ କେନ୍ତା ଫଟୋ ଦିଏ କିନି নে তো ফটে মোর ভঞ্জা কেনা ফটো চন্দ কইছে তো মোর ভঞ্জা এটা দেখো এ কেনা লাগছে ভঞ্জা তুই এন্তা তুই সাইকেল চলো দেখি নি আগাড়ি হ্যাঁ
ସାଇକେଲ ମୁଁ ସେ ହଁ ଘିନଲା ବେଲେ ନୂଆ होय साइकिल ଆଉ ବି କାଇଁ କିଛି नहीं जाने तुम तो फुटे नहीं पारबा फुट आसी मुई इधर देखो मुझे दे थाला फुटे दे बंजा तो पारबा नहीं गा देखो ମଞ୍ଜା ଟିକେ ଫୁଟା ଫୁଟ ଫୁଟ फुटा बंजा फुटा दे मिलो रे फटला अरे मोर बंजा ଟିକେ ଫଟ गोटे गोटे फोटो उठोगा देखो